थुगुसीया वसुन्धरा धलं दनेगु लागि यलया सुवर्णपुर महाविहार सुम्बहाल सौगालया वसुन्धरा माजुया मूर्ति प्रतिस्थापन याःगु दु। दँय्‌दसं यंलागा तृतीया खुन्हु वसुन्धरा धलं दनेगु परम्परा दु। थुगुसी यलय् सुम्बहाः त्वाःया ग्वसालय् बृहत् रूपं वसुन्धरा धलं दनेत्यंगु दु। थुकिया लागि वसुन्धरा माजुया मूर्ति चिधंगु जूगुलिं थुकिया लागि लगंख्यःया प्रेमबहादुर शाक्यं मूर्ति दान बियादीगु खः। थ्व झीसं थौंकन्हय् तिलापट्टि पछुन्हु पाः काःगुलिं थन लुमखलय् च्वंम्ह गणेश बहादुर शाक्य, वसपोलया काय् प्रेम बहादुर शाक्य थन बिज्यात। वसपोल बिज्यानाः थन द्यः, चिधंगु द्यः खन वसपोल। तर थ्व मखु, थ्व चिधंगु द्यः झी छम्ह तःधंम्ह त्यायेगु खँ धयाबलय् झी प्याखुलिइ गणेश बहादुर शाक्य काय् प्रेम बहादुर शाक्य वसपोल थन दान याना बियागु। अन जातकं आया, जातकं थ्व आः झी थ्व आः 15-16 तःधंगु तिलापट्टि धलं दनेमाःगु दु वसपोल। अन धलं वसपोल याये मवः या। प्रश्न थ्व चौरगुँडय् स्थापना याःगु। चौरगुँडय् चाहिँ निरन्तर पुजा याःगु। द्यःयात शनिबाः लगंख्यलंलिसे लतुछि बाजं थानाः सिन्दुर जात्रा यानाः सुम्बहालय् लसकुस यानाः बिज्याकूगु खः। थुगुसी वसुन्धरा धलं असोज 15 गते व वसुन्धरा पुजा असोज 16 गते लाःगु दु।